प्रसंग यहाँ के पाती भेजा गई बा। राम जी अयोध्या में पहुंच गए बानी। अब हमने के तिलक के जौन प्रसंग बा, तिलक के तनी प्रसंग हमने सुनाई दिया कि किंग भगवान राम के तिलक चढ़ रहे। जब पाती लेके धावन अयोध्या पहुंचल बारे, राजा दशरथ जी पाती पर के खुश हो गए बानी। अब भैया लगन से 27 दिन पहले, एक दो दिन ना 27 दिन पहले बारात साज के वहां के चल ले बानी। बारात कहाँ पहुंचता? कमला नदी के तट पर। वही जा एगो बिमला शहर बसा के 14 गो भवन के निर्माण करके चारों बबुआ के तिलक के हो जा तैयारी होता। माई बहन लोग आवता का गावता कि गाई के गोबरे महादेवा आंगनाली पाई गजपतिया हो महादेवा चौका पुराई सुनाए शिवा शिवा के दोहाई ताही चौका बैठे महादेवा गईले आला साई हुरुका से मरली गौरा दे दिहली जागाई सुनाए शिवा शंकर के दोहाई के ये दिहले हाथी से घोड़ा के ये रेणु गाई के ये दिहलिया पना दियावा अंगुरी धाराई सुनाए शिवा शंकर के दोहाई बाबा दिहले हाथी से घोड़ावा भैया देनु गाई आमा दिहलिया पना दियावा अंगुरी धाराई सुनाए शिवा शंकर के दोहाई। हमने के घर के माई बहन लोग आवेला, अनेकों को प्रकार से गावेला लोग। अब देखी जवन दुल्हा खातिर कपड़ा आए रहेला पर पंडित जी महोदय अच्छा छीट के भेजे नी। दुल्हा तैयारी होके आंगन में से निकले नी, चौका पर बैठनी तो सखी लोग आवेला का बबलू भैया सामार चौका बैठा रामचंद्र दुल्हा चौका बैठा चंदन सामार चौका बैठा रामचंद्र दुल्हा बरगनिका आई हो रामचंद्र दुल्हा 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 आई हो रामचंद्र तिलक लेके आइले ताहर सार रामचंद्र दुल्हा लेके आइले ताहर रामचंद्र दुल्हा तिलक लेके आइले ताहर सार रामचंद्र दुल्हा लेके आइले ताहर रामचंद्र दुल्हा। राम जी चौका पर बैठ जाने। अब वो जी पंडित जी लोग आ जाला। पंडित जी लोग मंत्र के उच्चारण करके राम जी के तिलक चढ़ावे ला लोग। कैसे मंत्र पढ़े ला लोग? कैसे? ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। तिलक पंडित जी चढ़ावे ले।
तिलक चढ़ेला बबुआ। हाँ पंडित जी चढ़ावे। पंडित जी चढ़ावे ले। हाँ ये पंडित जी का कुछ नहीं को हो। पंडित जी चढ़ावे ले ना। हाँ पंडित जी। राम जी के सार का जन्म का नाम रहे लक्ष्मी निधि जी। हाँ लक्ष्मी निधि जी तिलक चढ़ावता नहीं। पंडित जी लोग मंत्र उच्चारण करता। अभी ना के पंडित जी तिलक चढ़ावता रहे। पंडित जी ना चढ़ाइए। अब जिया जे भी कार्यकर्ता मलिकार भाई जी पंडित जी के गणेश पूजाई के नहीं लगेला। आए हूँ पंडित जी गाते बारे यहाँ के बबुआन जी हैं तो हम पंडित जी हैं तो कम से कम गणेश पूजाई आवे के चाहिए। जे भी कार्यकर्ता सबे सुत गइल बा का कुल आदमी सुत गइल बा। देखी तनी ड्राइवर साहब महाराज भगवान के विवाह होता सबे सुत गइल बा। ऐसा ना कह देने के सब है क्योंकि सुताइए देने के तो सुना एगो गावलो कलाकारी ना हो भैया। एगो गावले कलाकारी ना हो लोग के भागावलो एगो कलाकारी है। भागा दलन हाय देखी ता एक मुट्ठी रुपया आइल बा पंडित जी के गणेश पूजाई में। तिलक चढ़ेला। पंडित जी तिलक नहीं चढ़ले ना लक्ष्मी निधि जी चढ़ोली। अच्छा तिलक चढ़ला के बाद हरदी धान बटाला। एकरा बाद चुमावन के तैयारी होला। तो माई बहन लोग आवेला का गावेला। सबसे पहले दुल्हा के माई आवेली। भाव लागत का कोठा पर से उतरी आमा बिछिया बजाती है। अरे बिछिया बजा किया माँ बाबू को चुमाती है। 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 कोठा पर से उतरी चाची बिछिया बजाती है। कोठा पर से कोठा पर से उतरी चाची बिछिया बजाती है। चौगुन नहू बाजल है लेकिन ई छपरहिया के जौन ओरिजिनल चौगुन है। आज तो नबी जान जा फिर में पड़ गल हमार सोनू भैया ड्राइवर साहब 20 रुपया इतना फास्ट शगुन बजला। देखो 20 अपना दुश्मनों के ना देवल जाला। इसमें खीस भरेला एकरा के 21 को देवे के चाही। हां ना तो एक क देवे के चाहिए। एक मतलब अनेक हो जाला। आ 1 रुपया मिली तो कंपनी में घाटा ना लगी। लिट्टी खाला दांत चल बिहान लिट्टी खाए ला लगी है रोई। तो बिछिया बजा के आमा अरे बाबू को चुमाती है। बिछिया बजा के आमा बाबू को चुमाती है। कोठा पर से उतरी आमा बिछिया बजाती है। कोठा पर से उतरी आमा कोठा पर से उतरी कोठा पर से उतरी कोठा पर से उतरी आमा बिछिया बजाती है। बिछिया बजाते आमा बाबू को चुमाती है। बिछिया बजाते आमा बाबू को चुमाती। बिछिया बजाते आमा बाबू को चुमाती है। दुल्हा के माई चुमावन करेली। लेकिन साथे साथे दुल्हा के भौजाइयो लोग भी आवेला। तब माई बहन लोग कहेला का बढ़ जाए के भाई एगो बढ़े के बा। अरे तो भौजी गार्डन के सारी पपले मोरली। भौजी गार्डन के सारी पपले मोरली। हमरा भैया के चेहरा में चहेट मारली। हमारा भैया के चेहरा में चहेट मारली। चुमावन भाई बिहान भैला
माटी मटकोर के तैयारी होखता माटी माटी होखता माटी माटी ना है बबुआ जी माटी मटकोर होखता। अच्छा द्वार पर चमार भाई मानर लेके आ जाले। हाँ बानर लेके आ जाले। एरिया ड्राइवर साहब मानरों के पूजाई होखेला। बानर के पूजवा दी बानर के। हाँ बानर पूजवाई। अरे बानर न मानर अच्छा माई बहिन लो चमार के गरिएबो करेला। हाँ तो बजाओ भैया चमारा बजाओ सनाई मानर के पूजाई दे हम गदा पर चढ़ाई भावे जोरा पूरी दे हम में हरी तोहर खाई घरे ना ले जाइबे तोहर गोदा न कुटाई बजाओ भैया चमारा बजाओ डुगा डुगी मानर ना बजाइबे तोहर काट ले हम जूजी पूजी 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 अभी ना कि मानर ना बजाइबे तो तोर काट ले पूजी आज न बजैबे बजैबे कहिया अपना मौगी से दर्शन करैबे कहिया सावन के पूर्णिमा में आ जाइए बबुआ आया अच्छी में ओइसन दिन फेर ना मिली। करवा धर्मा में आया अब जी मानर के पूजाई हो का भैया ए भाई और आवे तने कम से कम ई चमार स्टैंडर्ड चमार हवे ड्राइवर साहब खाली चमार जूता चप्पल सिए लाई 20 रुपया देले मैंने 20 रुपए में ही चमार बजावे ले बड़े इनका कम से कम 500 से कम ना चाहिए ओसे कम नहीं तो मेरे हर उम्र के बेन धो दी है ध्यान धुन दे मेहरा इनका के इहे मानर के पूजाई होखेला आ एकरा बाद हमनी के घर के माई बहिन लोग माटी कोरे चलेला। बड़ा सुंदर गीत गावेला लोग का गावेला लो तकवना बाने आए आए रहलु रे कोई लड़ा कवना बाने जा कवना रैया तू अरिया रे कोई मत पूछा भाला जा कवना रैया तू अरिया रे कोई मत पूछा भाला जा गावत कुण खेत में पहुंचे ला लोग। कुआर खेत में अरे कुआर खेत ना ओकरा के कुण खेत कहल जाला। अच्छा अभी ले तहर बियाह नहीं के बोलतो तू कुण खेत के बारे में का जानता वही बात है वही बात जहिया तारा माथे मोड़ चढ़ जइतो ये बुझाई कि कुण खेत का कहा। हां माथे फूर अभी माथे इनका मोड़ चढ़ी हां लौड़ चढ़ी कि लौड़ चढ़ी अभी हेनु जानता रहे लौर लौर कथि लौर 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 ए हम दही चूड़ा नहीं खाए बे इहे गीत गावत हां कुण खेत में पहुंचे ला लोग। माटी कुड़ाला माटी के कुड़ाला बबुआ जी ए बबुआ के नानी ए कुदार कोरेला देखे एकनी के पगल आई। अच्छा बबुआ के नानी माटी कोरेली बबुआ के फुआ चाहे बहिन माटी कोरेली ना तो मौसा आ बहिन लोग के जब नेग ना मिला तो छनर पटर करेला लोग का करेला लो महतियो ना करे बहिना छनर पटर करे मतियो ना करे बहिना छनर पटर करे ए माटी के कोराई में हो 551 है माटी के कोराई में हो 551 है। सखी लोग समझा के माटी कोड़वावेला माटी कोड़ा जाला तब एगो और बहिन स्टैंडर्ड बहिन बाड़ी वो कहतरी कि भैया हमरा रुपया ना चाहिए चाहिए किसी करी दी हा दी हा अरे अंगूठी दी
मोर भैया ए नचनिया सिकरी दिया अंगूठी दिया पायल दिया लेकिन एगो और चीज चाहिए का हमरा चाहिए तो सिकरी दिया अंगूठी दिया पायल दिया मोर भैया सिकरी दिया अंगूठी दिया पायल दिया मोर भैया अरे माटी के कोलाई में मोबाइल दिया भैया अरे माटी के कोलाई में मोबाइल दिया भैया केहू में समझा के माटी कोरवावल जाला माटी कोरा जाला ओकरा बाद बबुआ जी 3 गो दल बनेला 3 गो एगो बुढ़ियो सखी लोग के एगो जवन को सखी लोग के एगो हिनके खानी लड़िकौन सखी लड़किया आ उ लो झूमर गावेला लोग कैसे ओही झूमर के आज के गौनी हार गा के हिट हो जाता लोग प्रमोद प्रेमी उहे झूमर गावेले अरे मर्दे झूलनिया का से ढाका बलम आओ अरे कलकत्ता घुमाई दे मर्दे झूलनिया से ढाका बलम कलकत्ता घुमाई दे अरे मर्दे झूलनिया से ढाका बलम कलकत्ता घुमाई दे गिरथी में नाइबा अच्छा बताओ भैया पहले के मेहरारू लो झूलनी से ढक्का मारे तो बलम कलकत्ता चल जाए आजकल के आज के मेहरारू कोई चप्पल मरद के मारियो दे तरी से हां तइयो नहीं खस जाए तबो नाती जात नहीं खेल ग्रह नतिया के बेटा तो खोजले से लागी ना पता बलम कलकत्ता घुमाई दे ई बुढ़ियो सखी गावेला लो लेकिन जवन को गावेला लो का बढ़ जाई तनी गो बाबा बढ़ल बानी न बाबा बढ़ी बाबा तो सैया ऐसन चटकन मरला हमरा काल में ए राजा ऐसन चटकन मरला हमरा गाल में भैया तो सट गहिनी देवाल में ना जब ऐसन चटकन मरला हमरा गाल में सट गहिनी देवाल में ना लेकिन ओ से जे छोट रहेला लोग ओ लोग के एगो अलग क्वालिटी रहेला कि दाल भात बनवले रहनी अरे चोखा बनावे के ध्यानवा पड़ले ना हो ध्यानवा पड़ले ना तरतिया चटनी करनवा पिया चटकनवा मरले ना पिया चटकनवा मरले ना दाल भात बनवले रहनी चोखा बनवले के ध्यानवा पड़ले ना दाल भात बनवले रहनी चोखा बनवले के ध्यानवा पड़ले ना पिया चटनी हो करनवा पिया चटकनवा मरले ना पिया चटकनवा मरले ना पिया चटनी करनवा पिया चटकनवा मरले ना चटकनवा मरले ना
पिंटू जी हाँ जी ना एकरी त हई एगो देशो प्रेमी झुमरे गले बा कि ढोढ़ीपुर में पान खैनी जोबनपुर में नाश्ता आ ओकरा बाद ना सब कैसे चली चोंगा में कुल लोग सुनत होई चोंगा में 3 किलोमीटर ले आवाज जात होई 5 किलोमीटर झूमर गावत आंगन में आवेला लोग एकरा बाद हरीश गराला अब दुनिया के मालिक श्री रामचंद्र जी के बबुआ जी हरदी चढ़ता है माई बहन लोग आवेला का एकर नाम है हरदी हरदी आ सबसे बियाह के उत्तम ने घ भैया जे भगवान के बियाह में हरदी चढ़ावेला ओकरे हार में हरदी लागेला आ जिन जिन ना चढ़ावेले उनका हार में घिउ लागेला सरव बंठे मर जावे हाँ हार में कि सोने के कोटोरिया में अरे कचर हरा दिया बा अरे नाउन आंगन वाली हले भार नाउन आंगन वाली हले भार पहिला हरदिया जग करता मालिक सुतले बानी भगवान है भैया मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के हरदी चढ़ता आए हरदी में कम से कम 5 आदमी के शामिल होके के चाहिए पहिला हरदिया केहू ना चढ़ावत बड़े धन रे हरदिया के भाग धन रे हरदिया के भाग देखता परम आदरणीय हमारे संजीत भैया ड्राइवर साहेब भगवान के हरदी में 51 रुपया दिले बनी आपन हजूर नाम राउर नाम धर्मेंद्र भैया ए हरदी दुसरब गुण आदर धन रे हरदिया भाग सरब धन रे हरदिया भाग इहो हरदिया बड़ा रे गुण आगो इहो हरदिया इहो हरदिया इहो हरदिया इहो हरदिया बड़ा रे गुण आगो हरदी पुष्परब गुण आगर धन रे हरदिया के भाग दुनिया के मालिक के हरदी चढ़ता एकरा बाद बिहान भैला नहवावन होखेला
मामा आवेले इमली के घोटावेले आहा मामा ना आवेले तो माई रोएली का कहेली का कहेली छापरा में कपा रामा भइले मामा हमरो ना आइले मामा तो हवे मेहर मऊगा में हरिया छोड़ के ना आइले मामा तो हवे मेहर मऊगा में हरिया छोड़ के ना आइले मामा आवेले इमली के घोटावेले इमली जब घोटा दियाला एकरा बाद दुल्हा के तैयारी करावल जाला तिवारी करावल जाला तिवारी ना करावल जाला तैयारी करावल जाला तिवारी कराओ देखा दुल्हा तैयारी हो जानी बजनिया लोग बरात साजेला तनी बरात सजाए तनी बरात हो चला बरात में चलो बरात में चल पूछी मलिकार बड़ा हो मलिकार से पूछी और लवंडा के पूछी बरबरात हां बरबरात एकर नाम हम बरबरात हां ई जहां रहला तहां भरबरात रहेला ए मलिकार ठोकाई मंगा दी माल हां तो ई बैंड के नाम है बम टेल बैंड बबलू बैंड पार्टी ई बारात के तैयारी होता राम जी के जनता बैंड पार्टी तो हेलो के ठोकाई के नहीं होला नो कई आदमी बा भाई ये बैंड में 1 2 3 4 5 6 7 अच्छा तू का करेला भाई हम तमुर बजाइला अच्छा अपने के बुझा गई फूके वाला है अपने के ई मोटा बजाला है आ यहाँ के ढोल वाला है आ यहाँ के केसियो वाला है वहां के लवंडा ए महाराज लवंडा अलवा की बाई जी अलवा लवंडा एगो में बाई जीएल बा एगो में लवंडा है तो लवंडा के उठाए उ शिखर खाता वही रात भर में 50 गो शिखर खा गइल हो हाय ला कहे ने कौन जगह जाके वो होई आई दुगो कसैलिया खारे जा चला भाई है भाई बरात सजाओ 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 साजे 2 रुपया मिल पिंटू मारेंगे वो चल जाएगा उधर किधर तेरा ध्यान रह रहा है किधर फास्ट हो गया तो क्या करें दुआरी लागता हां दुआरी लगला के बाद हां बरात जनवा से जाला जाला
उन्हें से धुरछक के पानी लेके हजामीन आवेली आवेली पहले के बारात में हजामीन लोग लेके जात रहे हाँ आजकल के लेकिन आजकल में इतना न पियकर बढ़ गए हैं सब कि हजामीन डरे नहीं खे जात लोग कि कहीं जाई जा कहीं पियला के सुर में धांग दिया से दबा कहीं धांग में दिया सब कौन जाए दियो पिए लेता हूँ का पिए दियो ढेर दिन जी है ना यार उनको जितेंद्र लगन खानी और दवाई पूरा हो गल बा वो अब जाए वाला बारे इतना न पी लेता रे वो के भौंक हो जाता रे कैसे ऊपर नाम भैया सवेरे पर ता बरात जनवासी जाला धुरछक के पानी आवेला हजामी लेके आवेली आवेली आ कहेली का कहेली अरे धुरछक के निशानी दे दूल्हे राजा धुरछक के निशानी दे दूल्हे राजा दे दूल्हे राजा दे दूल्हे राजा दे दूल्हे राजा हो दे दूल्हे राजा दूल्हे राजा हो दे दूल्हे राजा दे दूल्हे राजा हो दे दूल्हे राजा दूल्हे राजा हो दे दूल्हे राजा धुर छक निशानी दे दूल्हे राजा धुरछक के पानी छिटाला एक बाद भसुर सरकार महोदय गहना चढ़ावे खातिर मड़वा में आवे नहीं आवेले तो हमार गुरुजी महाराज विजेंद्र गिरी बाबा यहाँ के तो बाबा के शिकायतों करो पानी कोनो बात ना बाजियो लगाओ तने में जेकर जैसा सोच रहेला वो अपन कहेला रउआ से कहीं हमारे बाबा हार गल होखस रउआ जीत गल होखस वो अलग बात बा लेकिन व्यास जी विजेंद्र बाबा के हम फेर कह रउआ वही घराना के हैं रउआ गुरु के शिष्य हैं लेकिन ऊ जो नाम कह देले रउआ ना कहने जीवन में ना होई रउआ रौरा कहलो हम अपना जिला में हाँ कहलो मैं ओहू जिले में जाइले तो उनको रे बजेला हम ओहू जिला में यहाँ के नाम नहीं है हमनी के जाइले ना प्रोग्राम करे ता? ना जाए के बा कई गो लोग चिन्हे ले यहाँ के दम हलचल मचल ना खाली यहाँ के हवा बनले बानी हम हाई है हूँ है तब क्या है आप आए कुछ नहीं है हां पढ़ाने में जिनको जवाने लगे वही आज हमको सिखाने लगे जिसको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे चाचा अपने अच्छा रहुआ हमार चाचा कहनी है अपने बेटा कहतने भाइयों कहतने अब बोली और रहुआ कहनी हम भाई हमें फर्स्टे में कहले बानी और थोड़ी देर में बेटो कहनी है और रहुआ का कहबी रहुए न जानो रहुआ जानी हमरा कहनी कि भाई भाइयों कहता रहा चचो कहता रहा कहीं मौसा मत कह दी अब यही जैसे अब फिर चेंज हो जाए चाचा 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 बच्चा जब खिसिया जाए तो केहू के नाम बुझेला हम चाचा चैलेंज देवे नहीं कि कितना ब्यास सूर्य बोले वाला बालो हमरा सोझा आवा अरला कितना कैपेसिटी बकारा गाड़ी उड़ेब सुरे बोले वाला पटक के मुंह में बांसो करे नहीं हम ब्यास लोग अब बिना छीलन अब बेसी बोलेला तो झपरी अइबो करे नहीं ऐसी बोली है तो उनका मुंह लेकिन आप तो मेरे चाचा दाखिल हैं चाचू है आप मेरे गार्जियन हैं आपको प्रणाम है भसुर सरकार गहना चढ़ावे खातिर माड़ो में आवे नहीं माई बहन लोग आवे लगा बढ़ जाई तनी एगो कि जा पता अरे सजना रे लोगवा जब
बढ़ाना जा न कहोरा जा पानी हो तो करिया कवन पिजारा रखनिए समाधि ऐसन सुंदर हो धिया समझी कहले का अवनीय समधि दुधारे होती अवानी सोने पिजारा रखनिए समधि ऐसा सुंदर हो दिया सोने पिजारा रखनिए समधि ऐसा सुंदर हो दिया भासुर सरकार गहना चढ़ावे खातिर आवे नहीं गहना में कमी बेसी रहेला त माई बहन लोग भसुर के गरीबो करेला किटी कुले ले आइला अरे भासुर डिबिया में मुन के जैसे चौगुन अरे तो खोल के दिखावा ना तो कभी हजून के खोल के दिखावा खोल के दिखावा खोल के दिखावा ना तो कभी हजून के गरीब हजून के लले हजून के गरीब हजून के लले हजून के हाँ खोल के दिखावा ना तो गरीब हजून के खोल के दिखावा ना तो गरीब हजून के भासुर जी गहना चढ़ावे नहीं एकरा बाद मारो में चारों दुल्हा के बुलाहट होला राम जी लक्ष्मण जी भरत जी शत्रुघ्न जी मरवा में आवे नहीं सखी लोग आरती उतारेला भाव लगता का भाव तहले सुनैना के भवनवा कहना मर्द कोनो सूरदास है भोजपुरी अगर ये से अंग्रेजी में गावता नहीं ये सब उर्दू में गावता का है तो सब भोजपुरी है भोजपुरी सुनाए तनिक दो प्यार का गीत हम तहले सुनैना के भवनवा पाहुनवा राजे तहले
इसके हकदार है। देख ला विवेक राम जी आंगन में आवेली, हाँ सखी लोग आरती उतारेला, हाँ धोती पहनावल जाला। हाँ। माई बहन लोग कहला का का कहेला लोग आज धोती पहनला ये दूल्हा तो पियर धोती वाला लो करके धोती पहनला ये दूल्हा पियर धोती वाला लो करके आइए धोती पहनावल जाला। हाँ। एकरा बाद देखिए हाँ भावर घुमावल जाला। हाँ चलो भावर घुमाओ ना चलिया। एकरा बाद राजा जनक जी हाँ अपना बेटी के हाँ जांघे बैठा करके आओ दानों में दान महाकन्यादान करता नहीं। हाँ धरती पर दान कई किस्म के होला विवेक बाबू। बोला वस्त्र दाने एगो दाने ह, हाँ रुपया दाने एगो दाने ह, हाँ शरीर दाने एगो दाने ह, हाँ, गौ दान लेकिन गौ दाने एगो दाने ह। हाँ लेकिन हमने के हिंदू सनातन धर्म के हाँ मुलायम मुलायम दाने को दाने हो। सबसे उत्तम दान जौन है हाँ ओकरा के कन्यादान मानल जाला। हाँ बहिन दान कहता है। हाँ तो मान ले मतलब सही में बात सही बा। कन्यादान होता। आजा मैं आर्यो दान कर राजा जनक जी हाँ मैया सुनैना जी झरझर अखरवता लोग मत रोआ नचनिया दाने को दाने हो। किया रे पापा आर काबा नगरिया जुआवा और खेलानी तधिया वाके हार आईनी है। पिताजी बेटी के समझावे ले पहले की बेटी किया रे बेटी गैया बछरुआ घर के लाछमी त बेटी तू पहुना रहलो कहना हरानी हमारा के
रही ए पिया रे बेटी गैया बछरुआ घर के लछमी त बेटी तू पहुनवा चालू प्रणाम प्रणाम गुटका ले आई गुटका उटका बा तो दिया यहाँ के कसौली दे दुगो ना हो तो बस गुटका उड़ा जे तो दूगो कसैली बा हम लगे ओकरो के फोर फोर के खाए के होई दू दू चार दू छह दू आठ ए बाबा कसलिया दे ना दे एगो मुल्लोठी बात इनका कसैली में अब दम बा एगो मुर्रेठी बात खाएला इनकर कसैली अब सूख के आठी हो गल बा पुदीनावा 2-3 गो झाड़ दो कन्यादान होला हां एकरा बाद सिंदूरदान होला कि चिटुकी से नुरवा लिहले अरे रामचंद्र दुल्हा कार है त धीरे धीरे करिहा दुल्हा तू सिंदूरदान है धीरे धीरे करिहा दुल्हा तू सिंदूरदान है जीवन भर सही दुल्हा दुल्हन के भार है जीवन भर सही दुल्हा दुल्हन के भार है तोहर पर बनल रही अरे तोहरो सो आ गए हर पल बनल रही तोहरो से आ गए सिंदूरदान होला एकरा बाद दुल्हा दुल्हन कोहबर में जाला लो हां अंत में विदाई होकता हां डोली कहार लेके आ गइल बाड़े हां बेटी वो डोली में सवार हो गइल बाड़ी सब लोग रोता भोर के बेरा बा हां यहाँ तक कि चिड़िया चुरुंग पटी पटीदार के जे दुश्मन भी रहेला ओकरो अखिया से आंसू गिरे लागेला कहार डोली लेके चलता रे पीछे से जनकपुर के सखी लोग रोवत चलता अरे मोहावा अरे डाली के चमारिया ससुररिया जाली रे धियावा हमारा अंतिम बा अभी है कनु खत्म कर मोहावा डाली के चटारिया ससुरारिया जाली रे धियावा ररिया जाली रे धियावा रे ससुर ररिया जाली रे धियावा अपना पापा जी के अपना पापा जी के छोड़ी के महलिया ससुर ररिया जाली रे धियावा हाँ हाँ जाली के जगरिया जगरिया जाली रे अपना पापा जी के छोड़ी के महलिया ससुर ररिया जाली रे धियावा के जगरिया ससुर ररिया जाली रे धियावा
अरे पानी पे डाली के चलिया जाली रे धियावा अरे मुहावा को डाली के चदरिया ससुरिया जाली रे धियावा अरे मुहावा को डाली के चदरिया ससुरिया जाली रे धियावा